लगता छोटकी जो दुहरिया पर। हाँ झूरू झूरू ठंडा ठंडा हवा लगता। हाँ जी ठीक है कहतन देखत नहीं कि दुर्गा माई के एक तो महिमा आवेला 10 दिन खातिर 9 दिन में भूख है भगवान जानत न कि कितना बिकट शुरुआत में जब पहली बार करबो न त बड़ा डर लागेला कि का जानी 9 दिन रहाई कि ना रहाई। आ लेकिन जो सही ठान लेबू न कि ना हमरा 9 दिन नवरात करे के बा भूख प्यास का जानी कहा तारा के भुला जाई। आ कोई ना दिखला कि और वो दादा फलोनिया 9 दिन रही कोई वो फल पखा आ देखी ना हो बड़की ससुई के पतोहिया लरुआ जाले 2 दिन में 9 दिन के जाने ऐसे चढ़ती उतरती करले सब कोई से नानू होखेला। जे माई के भक्ति में रम जाला दिल दिमाग से एकदम पूरा माईये में रात दिन उनकरे बखान कर भूख प्यास लगबे ना करी। आ शाम सुबह निक नोर वीडियो देखम निक खाना के त लागी ना। अब दिन रात उठतो सुतो पूजा करत रह माई के भजन गावत रह त भूख प्यास लागी ना जी। औ लरुआई रहली सन बुझाला कि गोइला हनी तुरंत का घरवा त देखत अनि बेना डोलावत या खटिया पर परल बे कन का हो इजा ठीक न खवा ठीक बा दीदी हवा लेखा देहिया भइल बा तनी जा चढ़तिए में ही हाल हो गल बा। आ 9 दिन करतू त कहत ना हम ऐसे चढ़ती उतरती करी ना करी ठीक हवा हमने के त दोनों गोतनी 9 दिन करी ना जा तब का देख लो घर में कितना अच्छा एकदम शांति। 9 दिन भूखिल आदमी आ तब 10वीं के दिन बनावे खाए खातिर सोचम त कि बनाई खाने टाइम पर तब समझी को दिन सांझे हो जाला 10 दिन भूख त ई करो पकवान हो पकवान कहां टाइम लगेला। होने करब सांझ हो जाला 1-2 दिन के बादे खाना ढुकल बढ़िया से। हां चल ठीक बा तनी जा तनी घरवा देखी लइको हमर काने गुल बा काने ना आजा देखो हम तो अभी ये जे बैठम बड़ी डर लागेला जीदा सहारा चढ़ल बा कहां रहता बचिया बड़ी बच के रही हो आजकल डाइन भोक्सन के कहे के नई कि का जाने काहे खातिर सीख लेवा तड़ी सन दूसरा के बेटा भतार चबावे खातिर ओनी के तनिको लाज शरम ना लागेला। हम ते जे बैठम बड़ा निक हवा लागोता और कतना अच्छा सब अब धान पाकिए चलल बाड़ी सन लागत 8 दिन में कटनी लाग जाए। चनिया होइबो जाना तने झाले का माइक लगा गावो एकर में दिमाग के कुलती का कहत ई का कहत रे है का कहले पगलाई का बड़स रे तू ना मन में काजर तोर करही के पड़ी आई हो रामा रुक लेके आवत तोर हम काजर करत आनी बा हम जाई दुर्गा माई के पंडाल में हम हो नाचो घूम के हम हो नाचो। हां तू लागत के पगला गुल बड़ा जाना ल तू पगला तहरा के जाने के सिखा दलख काजर करे के बेरानु कि तू दुर्गा माई के पंडाल में घूम के नचिया जाके झूम के तारा नजर ना लागी द क देता ने बाप रे इनका काजर करवावे के काता ना शौक है कि काजर क दे हमारा नजर ना लागी। अब कि कहाउ तो का दो हवे के कर के देखल हस्का रे। हां के काजर करवइले रहे के काजर करवइले रहे गुमसुम लगा गुल गगना कमाई के काजर कइले बिया कि ना करा के। बाप रे गगनवा के माई काजर कइले बिया से लह काजर करवावे खातिर देख के हमरा के ओकरा के तू क दे आज काजर ना रही त हम कहां से करती भला कह कि दशहरा चढ़े से पहले हम पका देल रही काजर दे ढोरी में काजर करवावे खातिर मार बउआइल बड़े तोरा नजर लागता नु नजर तोरा लागता दे दे तो पता लाज का लागत हौ उठा मुड़ी उठा मुड़ी ऊपर कर मुड़ी ऊपर ना कर रे ऊपर कर मुड़ी दे पाँच छड़ी करी कि औरी नजरिया ना लागी हम वो सोचते रही दादा रे ढोड़ी में काजर करवाई काजर ल क देनी अब जाइए खेले नु। हाँ। अब कोनो के देखे के बैलून किनाइल बा तो गाड़ी किनाइल बा तो अब ये हमरा सब कुछ किनवावे
काजर देखलस कोइल त क देनी हरी रुपया पैसा नहीं के मांगे ना त ये मेला बाजार देख के दादा मेला ले ला देला थोड़े जातना कमी नहीं रही सब ले ली आ जो न खे भागा हरे दादा रे के ई कौन माने चलान चल कि ढोड़ी में काजर कर आँखी में काजर कर तो हाय कर तो हाउ कर ई का पागल लागोनी जी रहुआ अरे बाप रे बाप हमर पेट फूल गइल हंसत हंसत ई काहे जी एगो मेला में आइल बा आदमी नु उ का कैसे नाचत न ओकर पेटवा निकल के नाचे लगत गोल गोल हम आई कमाई नहीं हर त नया सिस्टम सुनावता नहीं रहुआ चरखा चुरकी सब आइल बा हाथियो घोड़ाइल बड़सन 5 गो हाथी अच्छा आपके पर खूब भारी दशहरा के मेला लागल बा ना अरे दादा रे त हमरा के लिया चली दीदी घरवा के देखी तू जी बुता अरे एक दिन खातिर ताला पर का चलल जाए गई के लेना के डाली बबुआ के छो दे हम हां बबुआ तारा करे जोगे बा आजकल खुदे लइका हां मैं बोल आ रखी ना जी बाद में बतियाई में अच्छा ठीक बा रखत तनी ठीक ना एक तो ऐसे ही हमारे हंसत हंसत लगता कि पेट फूल गेल रखत तनी पेट निकल के कहे नाचेला ठीक बा माई गोड़ लागत है बोल अकन की पेट निकल कहे नाचेला जी कि पेट में के लइका कोनो भइल तो छोटी बुटी नाचता काज ने कोसन जादू कराई जादू दिखावला सनु आदमी क्या थी बना देता है ककल सुगा बना देता हां हां आदमी के मुड़ी काट के से टांग ले होता कन कोसन जादू कराई तो नहीं हर जाए में 2 दिन खातिर खाली सब बात छोड़ी ना नैहर जाए में जे मेला बड़ा विशाल लागल बा सुननी हनु के जिगवे आवत पवन सिंह खेसारी लाल ओ जे चल जे उनके कलाकार देखे पवन सिंह खेसारी लाल का आवत न त हमने ने होता आदम ये ने बन जा हाथी घोड़ा एगो देखल त बात तो बा तनी मां जाए झूला पर झूलल जी त पवन सिंह बने का जिस हमर मोरत बड़ा न पवन सिंह टाटू बनवाल जाई पवन सिंह के 4 गो हाथ गोड़ बा 4 गो नहीं त 2 गो बा तो खेसारी लाल के 4 गो बा ये सब माने गाना गा के गाना हम ना गई ना हां बल्ले बल्ले हो दशहरा में ई सही गावल जाला कैसे गावल जाला तब तो जाए ओकन जाने भी गावे कि फूक दिहन जाके उधियाइए जाए पवन सिंह के गाना गाई हां गाई त दुलारी बड़ी दुलारी सबका से हई सुकवार हो हमार मैया दुलारी अरे दादा हां सुन लेनी एकदम उनकर एक्टिंग में का गई ना तब एगो बात सुनी ना अरे हमर जल्दी बियाह हो गइल ना तो हमहू गायक बन जीती बाप रे गायक बनने के शौक रह रहा तब का हां जी हमारो तनी शौक रहने के वीडियो का कहल तनी वीडियो में फोटो हमने के लव की फोटो देखती जाए हम कोहिले शौक रही इतनी मोटी रही न तब न टीवी से देखत रही न तो मन कहत रही हम टीवी में घुस जाए सब घर लौके लागी हां न चलो भाग हमरा भूख लागल पेट में हंसत हंसत सब हमार खाना पच गेल हमरा के खाए दो 2 कबर चल हाथ गोड़ धो के आते निकालो पहले ठीक ना आ तो निकाल ला ठीक बा जाए हम घर में जाता नहीं